पियत है जात है कि नहीं जात है। आलिशा बहुत महान काम करो थीस, जितना पाप करी से क्षमा मिली तो के। ईमान के पियारो नहीं पीगी का। हे एवरीवन, जो है तोनी मन सब जन के तोनी मन सब कोई के ना। हाँ, आशा करूँ तोनी मन सब कोई बहुत अच्छा हो या तोनी मन का दुआ से हमने भी सब कोई बहुत अच्छा है। और यहाँ लावारिस पप्पी मना है पाँच जन काट है आलिशा, 5 जन है। से के आलिशा बोतल में केर के पाउडर का दूध पिया थे। ए दे 6 जन है मामा, गिनती करके देख लो 6 जन। इकर मायर मर जाए रहे बेचारी मने। और मैं आई जाओ तनिक प्लांटेशन कर काम करो ना। सैटरडे के मैं घरे हो ई गमला मन में और ये जे 4 ठो गमला तो ऊपर पुगल है, 2 ठो हियाँ है। इखन में और कोनो प्लांट लगा के लगी लागल ना थे। हाँ पियल पिया तो स्ट्रांग बच्चा होगा। ये देखो कितना अच्छा से पी रहा है ना, करे होते आस्ते आस्ते। छोटो है ना मम्मा, इसका पेट नहीं भरा है। मैं ई प्लांट के भी ई प्लांट के कैसे निकला लो और दूसरा में लगा हुआ है। और आज के मंडे 7 तारीख के 7 तारीख के नहीं, आज के 7 तारीख 7 नवंबर और कैला है पूर्णिमा। तो से कर लगिन हमनी मने का कहे ना पूर्णिमा में हमने खड़िया मंदई मनैला से कर लगिन गारू कर परब करीला। और से कर लगिन आज रात के हमने कर दिया जलो थे, एखन आलिशा दिया जलई दिया लगई लगाओ 2 ठो लगाओ, हुने 1 ठो इने 1 ठो, एहे ठिन माड़ाओ 1 ठो 1 ठो ही बटे माड़ाओ। हे एवरीवन, जो है तोनी मन सब जन के तोनी मन सबको कैसे ना। आशा करें तोनी मन सबको बहुत अच्छा है और तोनी मन का दुआ से हमने भी सबको बहुत अच्छा है। और तोनी मन का स्वागत है हमने करा रहे वाला ब्लॉग में। तो आज के ट्यूसडे तोनी मन सब जन के हैप्पी बुद्ध पूर्णिमा। और बुद्ध पूर्णिमा हमने कर लगे नहीं, लेकिन ज़्यादा स्पेशल कर लेके आज के दिन में बुद्ध पूर्णिमा में हमने मनैला खड़िया बंदाई। तो खड़िया बंदे कर लेकिन हमने कर घर तैयारी शैयारी चालू हो जाए है। आज हमने गारू मन के दाना उना खिया, तो से कर लगिन दाना उना कर तैयारी शुरू हो गया है। और आलिशा बटे झाड़ू करो थे और हमने कहीं यहाँ कुकुर छुआ मन बहुत जड़ कांदो था। आलिशा इवन के ऊपर चढ़ा दे तो ठंडा लागो तो कैसे ले उसन कांदो था, नीचे आ जा है। और ये मन के जब रोड में निकला एक जाए इमन के रखना तक आँख भी नहीं खुले, रौद में लगा दे होले झाड़ू करते हैं तो झाड़ू के ले राले सब बोतल में दूध पिए तनिक रौद में निकले। यहाँ कुकुर के दूध पिए कर सेशन चालू थे, सब कोई हांगला है। एक एक ठो करके आलिशा को कुकुर मन। और यहाँ है का कहना भात चना मटर और कलई दाल भाफल के गारू कर लगिन बड़का गमला में रेडी करके राखो। और एखन हमनी मन प्रार्थना उर्थना करो, ओकर बाद में हमनी करी समारोह। कंप्लीट हुई। तो एखन इके खाली तैयार करके रखो जस्ट और बाहर भी अरेंजमेंट चालू थे प्रार्थना कर लगिन और आगे जे भी हो तो कर संगे शेयर करबो, तो प्लीज़ बनले रहबा। के धान नया धान गाछ करके भी लगेला से लगिन बाबा के रेडी करो थे। आप तैयार हो गए? वाह नहीं है, उल्टा है, उल्टा है। हाँ पाँव को तो धोआ लो। और यहाँ तैयार हो गलक। यहाँ अलग अलग का कहना चना मटर दाल, एक दाल चना मटर भात या नमक या धूप कठी तेल फूल ये सब के लेके का कहना मंडप सजाब और उठना प्रेयर करे कर लगिन। तो और यहाँ एलियाना भी तैयार हुई जाए रेडी का कहना रेडी क्वीन हुई जाए एलियाना। एलियाना भी रेडी। और मैं मोर लुक नहीं देखाबो काल के बहुत ही घटिया दिसत हो मैं। और कितना महीना पीछे 5-6 महीना से भी बगरा हो जाए नहीं। नहीं रे माँ कितना महीना से बाहर नहीं निकले है बगरा होते। विकास आगे बेर छुट्टी आए रहे तब से है घर से तो दो ही खा के। दवाई आने जाए रहा से कर आगे से तो नहीं निकला, दवाई से दिन निकल रहा है एक दिन। माँ भी जाए रहा बहुत दिन पीछे माँ निकल के हिट होते साइक देवा इसने करके निकल बा और गोहाले में गारू मन के भी ढुकाए होते। ए ओ एखन दूध के पी दे नहीं तोन और आधा गारू के आनते है अली सा नहीं आना ला है। ऑल सेट बाबू यहाँ पर बैठेगा नहीं आगे ओ हिने रे आगे दने आशीष अपना बन जाए। के लगा बात रे जो ओके गोड़ा रखे तो दुइयो गोड़ में कर मोबाइल के खावे का हो जाए देखे के शुरू कर लो मैं। दिखा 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 बैल मन की कर में देबे। हाँ एक तो बैल की के और एक तो बैल की के। हाँ हाँ मामा थोड़ी तो से बढ़िया ढंग से निकला थे। पानी प्यास लागत है माँ। पैसा राखिस पैसा दिला। এইদিকে 50 रुपया। मामा के फोटो टान तो अब दादी के टान, दादी बहू के टान, बाबू मैं दाल लग थे ढूसी तो नहीं नहीं ढूसी आप ढूसी मधु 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 दाल लग थे ढूसी हेले नागे ना इनरा मेसाए तो देहो उतरा बगरा और नहीं खलाए होले तो दावत था तुम्हारा। आलिशान गाय खाए देलक। ए भगवान ई तो का के देखो थे गो नहीं खाई की कई दावत है दावत। तो ये है 3 दिन कर ब्लॉग एड करके एक संगे एक ब्लॉग बनाए रहो। आशा करम तो निमन की छोटे सन ब्लॉग अच्छा लगलक हो। अच्छा लगलक हो लाइक शेयर कमेंट करके ना भूलाबा। और दिन से रात, रात से दिन और रात हो गेलक तो आज फुल मून। ठीक है, good night, tata bye bye, take care, अच्छा से रहबा।